डायरेक्टर चंदन बाबू। लालू चाचा करी हले केहू नहीं कइले ऐसे तक नेता अइले आ गइले हो लालू चाचा करी हले केहू नहीं कइले ऐसे तक नेता बिहार में बाहर लावतारे आरजेडी परिवार आवतारे। बिहार में बाहर लावतारे आरजेडी परिवार आवतारे। आरजेडी परिवार आवतारे भइल बा होर जगे चर्चा तेजस्वी सरकार आवतारे। भइल बा होर जगे चर्चा लालू के सरकार आवतारे। लालू यादव जिंदाबाद जिंदाबाद तेजस्वी यादव जिंदाबाद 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 आरजेडी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। जनता के प्यार अतना पावर बढ़ले बा लेके ललटे न सभे हलचल मचैले बा। हो जनता के प्यार अतना पावर बढ़ले बा लेके ललटे सभे हलचल मचैले बा। करेला सुधार आवतारे लेके रोजगार आवतारे। करेला सुधार आवतारे लेके रोजगार